प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयातं स्वाहा
ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा
ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वः ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा
ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं
Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Vitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Prachodayatun Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Varenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Varenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsavitrvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayatun Saha
Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha Om Bhurvavah Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat Swaha
Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Om Swaha Om Yatadacho Pranah Yo Yo Dihi Madhisya Vadergo Bhanyam Reva Turvisa Tat Om Swaha Bhur Om Swaha Motaya Ada Ocha Arpahana Oya Oya Ida Iha Amma Ida Aisa Ava Eda Ogra Abhamaina Era Avaruta Iva Asatata Mahasa Hava Ubarobama Swaha Motaya Ada Ocha Arpahana Oya Oya Ida Iha Amma Ida Aisa Ava Eda Ogra Abhamaina Era Avaruta Iva Asatata Mahasa Hava Ubarobama Swaha Om Yatada Cho Pranah Yo Yo Dihi Madhisya Vadergo Bhanyam Reva Turvisa Tat Om Swaha Bhur Om Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Om Swaha Om Yatadacho Pranah Yo Yo Dihi Madhisya Vadergo Bhanyam Reva Turvisa Tat Om Swaha Bhur Om Swaha Motaya Ada Ocha Arpahana Oya Oya Ida Iha Amma Ida Aisa Ava Eda Ogra Abba Maina Era Ava Ruta Iva Asa Tata Ma Hausa Hava Oba Roba Ma Swaha Motaya Ada Ocha Arpahana Oya Oya Ida Iha Amma Ida Aisa Ava Eda Ogra Abba Maina Era Ava Ruta Iva Asa Tata Ma Hausa Hava Oba Roba Ma Swaha Om Yatadacho Pranah Yo Yo Dihi Madhisya Vadergo Bhanyam Reva Turvisa Tat Om Swaha Bhur Om Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Om Swaha Om Bhurvubhuva Swaha Om Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Nah Prachodayat Om Swaha Om Yatadacho Pranah Yo Yo Dihi Madhisya Vadergo Bhanyam Reva Turvisa Tat Om Swaha Bhur Om Swaha Motaya Ada
ઉભરુભમાં સ્વાહા મોતય દોચાર પહના ઓય ઓય ઈદ ઈદ અમાઈદ એસા અવા એદ ઉગ્ર અબમણા એરા અવરુત એવા સતતમા કૌસહવ ઉભરુભમાં સ્વાહા ઓમ યત દચો પ્રાણયો યો દેહે મદેશ્યાવાદેરગો ભણ્યમરે વાર્તુરમી સતત ઓમ સ્વાહા વાહ બોર ઓમ સ્વાહા ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વઃ ઓમ તત્સવિતુર્વરેણ્યં ભર્ગો દેવસ્ય ધીમહિ ધિયો યો નઃ પ્રચોદયાત ઓમ સ્વાહા ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વઃ ઓમ તત્સવિતુર્વરેણ્યં ભર્ગો દેવસ્ય ધીમહિ ધિયો યો નઃ પ્રચોદયાત ઓમ સ્વાહા. પૂર્ણાહુતિ માટે દરેક કુંડ પર શ્રીફળ આપવામાં આવેલું છે. શક્રાદે સ્તુતિ કરીને પછી આપણે શ્રીફળ અગ્નિનારાયણ દેવને અર્પણ કરીશું. હા, વાંધો નહીં. ત્રિદિવસીય ગાયત્રી મહાયજ્ઞનું પૂર્ણાહુતિ સમારોહ શરૂ થશે. આપણો ભારત વર્ષ સર્વથા શક્તિ સંપન્ન થાય અને સમગ્ર વિશ્વને કલ્યાણ માર્ગમાં સંચાલન કરે એવી મહાન અભિલાષાની પૂર્તિ માટે શ્રી સદાશિવ આશ્રમના સાધકો દ્વારા 24 કરોડનું આ દ્વિતીય પુરસ્ચરણ ચાલી રહ્યું છે. એમાં ખરેખર ભાગ લેનારા ખૂબ જ ભાગ્યશાળી સાધકો, ભાગ્યશાળી આમંત્રિતો મહેમાનો અત્યારે ઉપસ્થિત છે. ભગવતી જગદંબા આપણને સૌને ખૂબ જ શક્તિ પ્રદાન કરે અને આધ્યાત્મિક જગતમાં આપણી વધારે ને વધારે પ્રગતિ કરાવે તેવી માને આપણે પ્રાર્થના પણ કરીએ અને સાથે સાથે શક્રાદે સ્તુતિ દ્વારા માની આપણે આભાર વિધિ એવી રીતે કરીએ કે આપણો ભારત વર્ષ જ્યારે જ્યારે મુશ્કેલીઓમાં, જ્યારે જ્યારે સંકટમાં આવ્યો છે ત્યારે મા જગદંબાએ આપણને એમાંથી ઉગારેલો છે. રાષ્ટ્રીય લેવલે કે આંતરરાષ્ટ્રીય લેવલે ક્યારેય પણ જ્યારે જ્યારે આપણા ભારત પર સંકટ આવ્યું છે ત્યારે આપણી મહાન શક્તિઓ એ આપણને ખૂબ જ સહાય કરી છે અને એ સહાય દ્વારા આપણો ભારત વર્ષ દરેક ક્ષેત્રે આગળ ને આગળ વધી રહ્યો છે, પ્રગતિના પંથે વધી રહ્યો છે. પૂજ્ય સ્વામી શ્રી સદાશિવજીએ આપણને સ્વ પર કલ્યાણોપયોગી બલમ વીર્યમ વિદ્યા બુદ્ધિ શક્તિ પ્રાપ્તિ અર્થે અને આપણો ભારત વર્ષ સર્વથા શક્તિ સંપન્ન થાય એવા હેતુ માટે જ આપણને બધી સાધના શીખવાડી છે. અને અત્યાર સુધીના બધા જ અનુષ્ઠાનો, આપણા બધા જ પુરસ્ચરણો આ મહાન ધ્યેયને કેન્દ્ર કરીને અત્યાર સુધી કરવામાં આવ્યા છે. 1968 થી 1971 શ્રી બલાતિબલા મહામંત્રનું 1 કરોડ મંત્રનું પુરસ્ચરણ પણ આ જ હેતુથી કરવામાં આવેલું. ત્યારબાદ 24 કરોડ ગાયત્રી મહામંત્રનું પુરસ્ચરણ 1971થી શરૂ કરવામાં આવ્યું હતું, જે 2002માં પૂરું કરવામાં આવેલું. એકાદશ મંત્રના 11 લાખ આવર્તનનું જે પુરસ્ચરણ પણ આપણે 2016થી 2022 સુધીમાં પૂરું કર્યું હતું. 2022માં આપણે ફરીથી બલાતિબલા મહામંત્રનું 1 કરોડ મંત્રનું દ્વિતીય પુરસ્ચરણ શરૂ કરેલું, જે આપણે 2022માં પૂરું કરેલું. અને 2022ના 10મી એપ્રિલ રામનવમીના દિવસથી ફરીથી આપણે 24 કરોડ ગાયત્રી મંત્રનું પુરસ્ચરણ શરૂ કરેલું છે. ઉપસ્થિત સાધકો, મહેમાનો, આમંત્રિતો દરેક
આ અનુષ્ઠાનની અંદર, આ પુરસ્ચરણની અંદર પણ ભાગ લઈ શકે છે. આપણા આશ્રમ તરફથી વિઘ્નિયોગનું જે હેતુ છે એનું એક કાર્ડ પણ બહાર પાડવામાં આવ્યું છે અને માળા જે ઘરે માળા કરે તે પણ આ અનુષ્ઠાનની અંદર નોંધવામાં આવે છે. તેનું પણ એક કાર્ડ આપણે બનાવેલું છે જે સાધકો પોતાની અનુકૂળતા માટે, સગવડતા માટે અહીંથી લઈ જઈ શકે છે અને આ પુરસ્ચરણમાં પોતાનો ભાગ, પોતાનો ફાળો આપી શકે છે. આપણું વિનિયોગ એ રાષ્ટ્રના ઉત્થાન માટે છે. રાષ્ટ્ર પ્રત્યેની આપણી જે ભાવના છે એની કદર કરવા માટે આપણો વિનિયોગ સ્વામીજી આપણને આપેલો છે. તે પ્રમાણે જ આપણે હંમેશા અનુષ્ઠાનો કરી રહ્યા છે અને આ પુરસ્ચરણ પણ આપણે કરી રહ્યા છે. એટલે દરેકને એમાં આમંત્રણ છે. પહોંચી ગયા બધા? કોઈ કુંડ ઉપર શ્રીફળ બાકી હોય તો તે હાથ ઊંચો કરો તો અહીંથી પ્રોવાઈડ કરવામાં આવે. શ્રીફળ કોઈ કુંડ ઉપર બાકી છે? નથી, લગભગ પતી ગયા. અને આપણે અહીંયા જે મુખ બનાવ્યું છે, જે લોકો શ્રીફળ હોમવાના છે એ કપલ પૂર્વાભિમુખ થઈને બેસી જાય. અહીંયા ત્યાં હું મારે ત્યાં બરાબર છે. આ માતાજીનો ફોટો છે એ બાજુ ઊભા રહેવા, જ્યાંથી ઘીની આહુતિ અપાય છે, જ્યાંથી ઘીની આહુતિ અપાય છે ત્યાં બેસી જાય પૂર્વાભિમુખ. અને સ્વામીજી, માં ગાયત્રી આપણી સન્મુખ રહે, દ્રષ્ટિ એમની પર હોય, હૃદયમાં એમનો આદર્શ હોય, બુદ્ધિ સતત એમની પ્રેરણા માટે વાંચના કરતી હોય, એમ સાવધાન થઈને યજ્ઞશાળામાં આપણે ઉપસ્થિત રહીએ. અનાવશ્યક વાતો આપણે ટાળીએ. ખૂબ અગત્યનો સમય છે. સાવધાન બને એટલો અંતર્મુખ વૃત્તિ ધારણ કરવાથી જ કઈ વસ્તુની પ્રાપ્તિ થતી હોય છે. માટે અનાવશ્યક ચેષ્ટાઓ, અનાવશ્યક ધ્યાન હટાવીને માત્ર ને માત્ર સ્વામીજી, સ્વામીજીનો આદર્શ અને એમનો આદર્શ આપણા જીવનમાં, આપણા હૃદયમાં સ્ફૂર્ત થાય અને આપણે આપણા જીવનનું કલ્યાણ કરીએ તથા અન્યના જીવનના કલ્યાણમાં આપણે સહભાગી થઈએ એવી ઉદાત્ત ભાવના હૃદયમાં ધારણ કરીએ. જેટલો સમય અત્યારે એ ભાવનાને અભિમુખ રહી શકીશું એટલું જ એ આપણા હૃદયમાં અંકુરિત થશે. તો સાવધાન, ખૂબ અંતર્મુખ થઈને માત્ર સ્વામીજીની શરણાગતિ સ્વીકારીને એવી અંતરહૃદયમાં પ્રાર્થના કરીએ કે બાપજી, માત્ર આપનો આદર્શ અમારા દ્વારા મેનિફેસ્ટ થાય. તમે જે કરાવો અમે તમારા યંત્ર બનીએ અને તમારી ઈચ્છા પ્રમાણે અમે જીવન યાપન કરી શકીએ અને અમારા જીવનને સત્યમ શિવમ સુંદરમાં પરિણમિત કરી શકીએ. સાવધાન. પૂર્ણાહુતિ શરૂ થાય છે. મંત્ર વિજ્ઞાન પુસ્તક દરેકને કુંડ ઉપર આપવામાં આવેલું છે. જેમને શક્રાદેશ સ્તુતિ કંઠસ્થ હોય તેઓ બોલી શકે. પાના નંબર 62, 65 નંબરના પાના ઉપર શક્રાદેશ સ્તુતિ. માની આપણે આભાર વિધિ, માની આપણે પ્રાર્થના એવી કરીએ છીએ કે અમારા આધ્યાત્મિક જગતમાં સાધનાના પરિપ્રેક્ષમાં જે કોઈ પણ વિઘ્ન નડતા હોય તેને દૂર કરી અને જગદંબા આપણને વધુને વધુ સારા આવા પુરસ્ચરણની અંદર ભાગ લેવા માટે શક્તિ આપે તેવી આપણે પ્રાર્થના કરવા સાથે શક્રાદેશ સ્તુતિ કરીશું. ચાલો બાપ. ઓમ રીમ ઋષિર્વાચા શક્રાદયઃ સુરગણાનિહતે તિવેરેત્યોસ્મિन् દુરાત્મનિ સુરારિબલે ચ દેવ્યાં તામ તોષ્ટુભો પ્રણતિનામ રશિરોધરાન સભાગ્ભિઃ પ્રહર્ષ પુલકોદ્ગમચારુદેહા દિવ્યાયા તતમિદં જગદાત્મશાક્ત્યા નિઃશેષ દેવગણશક્તિ સમોહમૂર્ત્યા તામંબિકામખિલ દેવમહર્ષિ પૂજ્ય ભક્ત્યાન તસ્મવિદધાતુ શુભાનિ સાનહં યસ્યા પ્રભાવમતુલં ભગવાનનંતો બ્રહ્માહરશ્ચ ન હિ ભક્તુમલં બલં ચ
सा चण्डिकाखिल जगत्परिपालनाय नाशाय च शुभभयस्यमतिं करोतु स्वयं सुकृतिनां भवनेष्वलक्ष्मी पापात्मनां कृतधियां हृदयेषु बुद्धे श्रद्धा सतां कलशला भवस्य लज्जा त्वां न तास्म परिपालय देवी विश्वं किं वर्णयाम तव रूपमचिन्त्य मे तत्किं चाति वीर्यमसुरक्षयकारि भूरि किं चाहवेषु चरितानि तवाति यानि सर्वेषु देव्यसुरदेवगणादिकेषु हेतो समस्तजगतां त्रिगुणापि दोषैर्नग्नायसे हरिहरादिभिरप्यपारा सर्वाश्रयाखिलमिदं जगदंशभूतमव्याकृता हि परमा प्रकृते स्वमाद्या तस्या समस्तसुरता समुदीरणेन तृप्तिं प्रयाति सकलेषु मखेषु देवी स्वाहा शिवै पितृगणस्य च तृप्तिहेतुरुच्चार्यसे त्वमत एव जने स्वधा च या मुक्तिहेतुरविचिन्त्य महाव्रता त्वमभ्यस्यसे सुनियतेन्द्रियतत्त्वसारे मोक्षार्थिभिर्मुनिभिरास्तसमस्तदोषैर्विद्यासि सा भगवती परमा हि देवी शब्दात्मिकां सुविमलां यजुषां निधानमुद्गीतराम्यपदपाठवतां च साम्नां देवी त्रये भगवते भवभावनाय वार्तासि सर्वजगतां परमार्त्रिहन्त्रे मेधासि देवी विदिताखिलशास्त्रसारा दुर्गासि दुर्गा भवसागरनौरसङ्गा श्रीकैटभारिहृदयैककृताधिवासा गौरी त्वमेव शशिमौलिकृता प्रतिष्ठा ईषत्सहसममलं परिपूर्णचन्द्रबिम्बानुकारे कनकोत्तमकान्तिकान्ताम् अत्यद्भुतां बृहत्मातरुतां तथापि वक्त्रं विलोक्य सहसा महिषासुरेण दृष्ट्वा तु देवी कुपितं भ्रुकुटे करालमृद्याच्च शाङ्गसदसच्छव्ययान्न सद्यः प्राणान्मुमोच महिषास्तदतेव चेत्रं कैर्जीव्यते कुपितान्तकदर्शनेन देवी प्रसीद परमा भवते भवाय सद्यो विनाशयसि कोपवते कुलानि विज्ञातमेतदधुनैव यदस्तमेतनीतं बलं सुविपुलं महिषासुरस्य ते सम्मता जनपदेषु धनानि तेषां यशंसि न च सीदते बन्धुवर्गा
धन्यास्त एव निवृत्तात्मजवृत्त्यदार येषां सदाभ्युदयदा भवते प्रसन्ना धर्म्याणि देवी सकलानि सदैव कर्माण्यत्यादत्ता प्रतिदिनं सुकृति करोति स्वर्गं प्रशान्ति च ततो भवति प्रसादा लोकत्रयेऽपि फलदाननु देवि तेन दुर्गे स्मृता हर्षि भीतिमशेषजान्तो स्वस्ते स्मृता मतिमते वशुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणि कात्वदान्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता एभिर्हते जगदुपैति सुखं तथैते कुर्वन्तु नाम नरकाय चिराम पापम् संग्राममृत्युमधिगाम्य देवां प्रयान्तो मत्वेति नो नमहितान् विनिहंसि देवी दृष्ट्वैव किं न भवति प्रकरोति भस्म सर्वासुरानरिषु यत् प्रहिणोषि शस्त्रम् लोकान् प्रयान्तु रिपवोऽपि हि शस्त्रपूता इत्थं मतिर्भवति तेष्वहितेषु साध्वी खड्गप्रभानिकरविस्फुरणैस्तथोग्रे शूलाग्रकान्तिनिवनेन दशो सुराणाम् यन्नागता विलयमंशुमदेन्दुखाण्डयो ज्ञाननं तव विलोकयतां तदेतत् दुर्वृत्तवृत्तशमनं तव देविशीलं रूपं तथैषदविचिन्त्यमतुल्यमन्ये वीर्यां च हन्तृरतदेव पराक्रमाण वैरेष्वपि प्रकटिते वदया त्वयेथं केनोपमा भवतु तेस्य पराक्रमास्त्ररूपं च शत्रुभयकार्यते घारिकुत्र कृपा समरनिष्ठुरता च दृष्ट्वा त्वय्येव देवि वरदे भुवनत्रयेऽपि त्रैलोक्यमेतदखिलं रिपुनाशनेन त्रातं त्वया समरमूर्धनितेऽपि हत्वा नीता देवं रिपुगणा भयमाप्यपास्तमस्माकमुन्मदसुरारिभवं नमस्ते शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके घण्टास्वनेन नः पाहि च पद्यानि स्वनेन च प्राच्यां रक्ष प्रतीच्यां च चण्डिके रक्ष दक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां तथेश्वरे सम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यन्तघोराणि तैरक्षस्मांस्तथा भुवम् खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्बिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मान् रक्ष सर्वथा ऋषिर्वाच एवं स्तुता सुरेर्देव्ये कुसुमे नन्दनोद्भवे अर्चितां जगतां धात्रे तथा गन्धानुलेपने
भक्त्या समस्ते शीर्दशे दिव्ये धूपै सुधूपिता प्राह प्रसाद सुमुखे समस्तान् प्रणतान् सुरान् देवी उवाच ब्रीयतां त्रिदशा सर्वे यदस्मस्तो विवाञ्छितं विवाचु भगवत्या कृतं सर्वं न किञ्चिदवशिष्यते यदयं निहतः शत्रुरस्माकं महिषासुर यदि चापि वरोदेया स्वयास्माकं महेश्वरी संस्मृता संस्मृता त्वं नो हिंसेथ परमापद यश्च मर्त्यस्तवेरेभि स्वांस्तोष्यत्यामलानने तस्य वेतर्दिविर्भर्वे धनदारादिसम्पदां वृद्धये स्मत्प्रसन्ना त्वं भवेत्था सर्वदाम्बिके ऋषिर्वाच इति प्रसादिता देवये जगतोऽर्थे तथात्मनः तथेत्युक्त्वा भद्रकाले बहुर्वान्तर्हिता नृप इत्येतत् कथितं भूपा सम्भुता सा यथा पुरा देवी देवशरीरेभ्यो जगत्त्रयहितैषिणी पुनश्च गौरीदेहात् सा समुद्भूता यथा भवत् वधाय दुष्टदैत्यानां तथा शुम्भनिशुम्भयोः रक्षणाय च लोकानां देवानामुपकारिणी तच्छृणुष्व मया ख्यातं यथा वत् कथयामि ते ह्रीं ઓમ. દરેક જણે ઊભા થવાનું, એટલે જેમને શ્રીફળ ઉમવાનું છે એમને. બીજા બધા બેસી રહેશે તો ચાલશે. જેમને શ્રીફળ ઉમવાનું છે તેઓ પોતાના સ્થાન પર ઊભા થઈ જાય. આપણે 5 ગાયત્રી મંત્ર બોલીશું અને 5મા ગાયત્રી મંત્ર પછી આપણે શ્રીફળ અગ્નિનારાયણ દેવને આપવાનું છે, અર્પણ કરવાનું છે. એ પહેલાં આપણે આપણા વિનિયોગ, આપણું પુરસ્ચરણ આપણે શેના માટે કરીએ છીએ તેનો વિનિયોગ બોલવામાં આવશે અને ત્યારબાદ 5 ગાયત્રી મંત્ર બોલવામાં આવે. 5મા ગાયત્રી મંત્ર પછી શ્રીફળ અગ્નિનારાયણ દેવને અર્પણ કરવામાં આવશે. ओम अस्यासि गायत्री महामंत्रस्य महापराक्रमेशे विश्वामित्र ऋषेशे सावित्री देवता गायत्री छंदः स्वपर कल्याणोपयोगे बलं वीर्यं विद्या बुद्धिः शक्तिः प्राप्ति अर्थे एवं अस्माकं भारतवर्षं सर्वथा शक्ति संपन्नं भूत्वा समस्तं विश्वं कल्याणमार्गेण सञ्चालयेत् इति महाभिलाषा पुरतये वयं सर्वे सामूहिकरूपेण श्री गायत्री महामन्त्रस्य 24 कोटि जपानुष्ठानं करिष्यामः. स्वपर कल्याण साधवा माटे उपयोगी થાય તેવા બલમ એટલે મનોબળ, વીર્યમ એટલે પ્રાણબળ, વિદ્યા એટલે વાકબળ, બુદ્ધિ એટલે વિચારબળ, શક્તિ એટલે આત્મબળ. આ 5 પ્રકારના બળની અમે યાચના કરીએ છીએ અને અમારો જે ભારત વર્ષ છે તે સર્વથા શક્તિ સંપન્ન થઈને અર્થાત આધિભૌતિક, આધિદૈવિક અને આધ્યાત્મિક આમ ત્રિવિધ પ્રકારે શક્તિ સંપન્ન થઈને સમગ્ર વિશ્વને કલ્યાણ માર્ગમાં સંચાલન કરે તેવી એક મહા અભિલાષાની પૂર્તિ અર્થે અમે સર્વે સામૂહિક રૂપે શ્રી ગાયત્રી મહામંત્રના 24 કરોડનું જપાનુષ્ઠાન કરીએ છીએ. ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વાહા ઓમ તત્સવિતુર્વરેણ્યં ભર્ગો દેવસ્ય ધીમહિ ધિયો યો નઃ प्रचोदयात् स्वाहा. ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ स्वाहा ઘીની આપણે વસુધારા કરીશું. કોઈ પણ એક વ્યક્તિ સશક્ત હોય તેઓ રૂમાલ રાખીને દાજી ના લેવાય એવી રીતે ઘીનું પાત્ર હાથમાં લઈને નામ એક એક ટીપું આપણે પડવા દેવાનું છે. અહીંથી આપણે મંત્રોચ્ચાર આપણા આશ્રમના જે રૂટીનના મંત્રો છે તેની આપણે આહુતિ આપીશું. રૂમાલ વડે તપેલી પકડી લેશો તો વાંધો નહીં આવે. ચલો. ओम गंगणपतये नमः ओम स्वाहा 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 ओम रोषे रमणे शे विराट पुरुषात्मने नमः ओम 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 रोषे रमणे शे विराट पुरुषात्मने नमः ओम स्वाहा ओम रोषे रमणे शे विराट पुरुषात्मने नमः ओम स्वाहा ओम रोषे रमणे शे विराट पुरुषात्मने नमः ओम स्वाहा क एला रिं हा सा का हा ला रिं सा का ला रिं शं स्वाहा क एला रिं हा सा का हा ला रिं सा का ला रिं शं स्वाहा क एला रिं हा सा का हा ला रिं सा का ला रिं शं स्वाहा क एला रिं हा सा का हा ला रिं सा का ला रिं शं स्वाहा कुम कुला कुमारे विद्महे मंत्र कोटे सुधीमहे तन्नः कौलेः प्रचोदयात् ओम स्वाहा ओम कुला कुमारे विद्महे मंत्र कोटे सुधीमहे तन्नः कौलेः प्रचोदयात् ओम स्वाहा ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचचे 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 स्वाहा ओम ह्रीं बाले महादेवी ह्रीं महाबाले क्लीं चतुर्वेदा पुरुषार्थ सिद्धि प्रदे तत्सवितुर्वरदत्मिके ह्रीं भरण्यं भर्गो देवस्य वरदत्मिके अति बाले सर्वदया मूर्धे बाले सर्वक्षुद्रमोपनाशिनी धीमहि धियो यो नो जाते प्राचुर्यः या प्रचोदयादत्मिके प्राणावाचैरस्कत्मिके हुं फट् स्वाहा ओम ह्रीं बाले महादेवी ह्रीं महाबाले क्लीं चतुर्वेदा पुरुषार्थ सिद्धि प्रदे तत्सवितुर्वरदत्मिके ह्रीं भरण्यं भर्गो देवस्य वरदत्मिके अति बाले सर्वदया मूर्धे बाले सर्वक्षुद् ब्रह्मोपनाशिनी धीमहि धियो यो नो जाते प्राचुर्यः या प्रचोदयादत्मिके प्राणावाचैरस्कत्मिके हुं फट् स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भुः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि ओम धियो यो न प्रचोदयात् परो राजसे सावधम् ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवः स्वः स्वाहा
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो सतीमहि धियो यो न प्रचोदयात् परो रजसे सावधं जातवेदसे सुनवाम सोममरते यतो निदहते वेदः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वनावेव सिन्धुं दुरितत्यग्निः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयममृततं स्वः ओम तत्सवितुर्वरं रूपं ज्योतिः परस्य धीमहि यन्नः सत्येन दीपयतं स्वः ओम तत्सवितुर्वरं रूपं ज्योतिः परस्य धीमहि यन्नः सत्येन दीपयतं स्वः ओम श्रीं ह्रीं नमो भगवते प्रसन्न पारिजातेश्वरे अन्नपूर्णे स्वाहा ओम श्रीं ह्रीं नमो भगवते प्रसन्न पारिजातेश्वरे अन्नपूर्णे स्वाहा ओम श्रीं ह्रीं नमो भगवते प्रसन्न पारिजातेश्वरे अन्नपूर्णे स्वाहा ओम परिपूर्णाय ब्रह्मणे नमः ओम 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 स्वाहा अग्निनारायण देव की जय बधा पोताना स्थान पर बेसी जाओ दरेक कुंड पर आरती प्रगटाववा माटे અહીંથી એક ભાઈ આવી જશે એટલે અલગ અલગ આરતી પ્રગટાવવાની જરૂર નથી હા બ્રહ્માર્પણ આપણને દરેક કુંડ પર આપવામાં આવ્યું છે કોઈ પણ એક બહેન માતાજી અગ્નિનારાયણને જમાડી દે 5 કોળિયા આપણે જમાડવાના છે 5 કોળિયામાં જેટલું દ્રવ્ય આપ્યું હોય તે પૂરું કરી દેવાનું છે બાકી બધા બેસી જઈ શકે બાકી બધા બેસી જાઓ આપણે પહેલા બ્રહ્માર્પણ કરીશું અગ્નિનારાયણને જમાડીશું અને ત્યારબાદ આપણે આરતી કરીશું રેડી જેમણે બ્રહ્માર્પણ કરવાનું હોય તેઓ પોતે હાથ ધોઈ નાખજો જરા અસ્ત પ્રક્ષાલન પાણી આપવામાં આવ્યું છે પાણી છે એમાંથી થોડુંક હાથ ધોઈ અને 5 કોળિયા આપણે અગ્નિનારાયણને જમાડવાના ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना ओम स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना ओम स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना ओम स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना ओम स्वाहा ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना ओम स्वाहा प्राणीथी थोड़ું પ્રોક્ષણ કરી નાખજો ओम तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु ओम अप्यायन्तो मामङ्गानि बकप्राणश्चक्षुः श्रोत्रमथो बलमिन्द्रियाणि च सर्वाणि सर्वं ब्रह्मोपनिषदमहं ब्रह्म निराकुर्याम् मम ब्रह्म निराकरोद निराकरणमस्त्व निराकरणं मे अस्तु तदत्मनि निरतेय उपनिषत्सु धर्मस्ते मये सन्तु ते मये सन्तु ओम शान्तिः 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 नित्यानन्दमये सदा शिवमये शान्ति सदा दायिनी शब्द ब्रह्ममयी परात्परमयी प्रज्ञा परारूपिणी एकानेकमयीं परा
चिन्मयीं तां वन्दे तुश्रुतिं सदा मधुमयीं भूयाच सामन्मयीं शिवमस्तु सदा सर्वेषां सर्वत्र च blessed be all ever and everywhere સદા અને સર્વત્ર સૌનો કલ્યાણ થાવ સદા એવં સર્વત્ર સબકા કલ્યાણ હો આરતી પ્રગટી ગઈ છે બધે સદાચારી જ્ઞાની સુખ દુઃખ સમાની સુમતિમાન અમાની નિર્મોહી વિષયાભિલાષારહિતવાન મહિમધ્યે જેઓ મધુર વ્રતધારી ગુરુજનો નમો છો તેઓને વિમલ મતે અર્થે અહર આરતી ગાન માટે સાધિકા બહેનો અહીંયા હાજર થઈ જાય આરતીમાં જરૂર પડે તો ઘી અંદર ઉમેરી દેજો એટલે દિવેટ ચાલુ રહે ઘી હજુ પડ્યું જ હશે એમાંથી ઘી ઉમેરી દેજો बोलो श्री अम्बे मात की जय ओम जय आद्या शक्ति माँ जय आद्या शक्ति अखंड ब्रह्मांड निभाव्या माँ अखंड ब्रह्मांड निभाव्या माँ पड़वे प्रगट्या माँ जगदम्बे माँ द्वितीया में स्वरूप शिव शक्ति जानू माँ शिव शक्ति जानू ब्रह्मा गणपति गाऊं माँ ब्रह्मा गणपति गाऊं माँ हरे गाऊं हर माँ ओम जयो जयो माँ जगदम्बे माँ तृतीया त्राण स्वरूप त्रिभुवन माँ बैठा माँ त्रिभुवन माँ बैठा त्रयाथ की तरवेणी माँ त्रयाथ की तरवेणी माँ तमे करवेणी माँ ओम जयो जयो माँ जगदम्बे माँ चौथे चतुरा महालक्ष्मी माँ सचराचर व्याप्या माँ सचराचर व्याप्या चार भुजा चौदिशा माँ चार भुजा चौदिशा माँ प्रगटा दक्षिण माँ ओम जयो जयो माँ जगदम्बे माँ पंचमे पंच ऋषि पंचमे गुण पद्मा माँ पंचमे गुण पद्मा पंच सहस्र
પૂજન શિવરાત્રિના રચન કીધા હર બ્રહ્મા ઓમ જયો જયો મા જગદંબે હે મા દશમે દશયવતાર જય વિજયા દશમી મા જય વિજયા દશમી રામે રામ રમાડ્યમ રામે રામ રમાડ્યમ રાવણ રોડ્યો મા ઓમ જયો જયો મા જગદંબે મા એકાદશી અગિયારસ કાત્યાયની કામા મા કાત્યાયની કામા કામ દુર્ગા કાલી કામા કામ દુર્ગા કાલી કામ શ્યામા ને રામા ઓમ જયો જયો મા જગદંબે મા બારસે બાળા રૂપ બહુચરી અંબા મા બહુચરી અંબા બટુક ભૈરવ સોહીએ મા કાળ ભૈરવ સોહીએ મા તારા છે તુજમાં ઓમ જયો જયો મા જગદંબે મા તેરસે તુળજા રૂપ તમે તારુણી માતા મા તમે તારુણી માતા બ્રહ્મા વિષ્ણુ સદા શિવ બ્રહ્મા વિષ્ણુ સદા શિવ ગુણ તારા ગાતા ઓમ જયો જયો મા જગદંબે મા ચૌદશે ચૌદા રૂપ ચંડે ચામુંડા મા ચંડી ચામુંડા ભાવ ભક્તિ કઈ આપ મા ચતુરાઈ કઈ આપ મા સિંહ વાહની માતા ઓમ જયો જયો મા જગદંબે મા પૂનમે કુમ ભર્યો સાંભળજો કરુણા મા સાંભળજો કરુણા વશિષ્ઠ દેવે વખાણ્યમ મરકંડ મુનિએ વખાણ્યમ ગાયે શુભ કવિતા ઓમ જયો જયો મા જગદંબે મા સંવત 1657 મા 1622 સંવત 16 પ્રગટ્યા મા સંવત 16 પ્રગટ્યા મરેવાને તીરે હર ગંગાને તીરે ઓમ જયો જયો મા જગદંબે મા ત્રંબાવતી નગરી મા રૂપાવતી નગરી મા મનસાવતી નગરી 16 સહસ્ત્રાસોએ મા 16 સહસ્ત્રાસોએ ક્ષમા કરો ગૌરી મા દયા કરો ગૌરી ઓમ જયો જયો મા જગદંબે હે મા શિવ શક્તિની આરતી જે કોઈ ગાશે મા જે ભાવે ગાશે ભણે શિવાનંદ સ્વામી મા ભણે શિવાનંદ સ્વામી મા સુખ સંપત્તિ થાશે હર કૈલાશે જાશે મા અંબા દુઃખ હરશે જયો મા જગદંબે માએ બે સ્વરૂપ અંદર નવધરશો મા અંદર નવધરશો ભોળા ભવાનીને ભજતા મા ભોળા અંબે માને ભજતા મા ભવસાગર તરશો ઓમ જયો
બહુચરવાળી ઓમ જયો જયો માં જગદંબે ઓમ જયો જયો માં જગદંબે ઓમ જયો જયો માં જગદંબે ઓમ કર્પૂર ગૌરમ કરુણાવતારમ સંસાર સારમ ભુજગેન્દ્રહારમ સદા વસન્तं હૃદયારવિંદે ભવં ભવાની સહિतं નમામિ મંગલં ભગવાન વિષ્ણુ મંગલં ગરુડધ્વજ મંગલં પુંડરીકાક્ષ મંગલાય તનો હરે સર્વમંગલમાંગલ્યે શિવે સર્વાર્થસાધિકે શરણ્યે ત્ર્યંબકે ગૌરી નારાયણી નમોસ્તુતે નારાયણી નમોસ્તુતે નારાયણી નમોસ્તુતે બોલ શ્રી હા દેવાભિવંદનમ કરી દીધું દેવોને આરતી આપી દો બોલો શ્રી અંબે માત કી જય બહુચર માત કી જય મહાગાયત્રી માત કી જય મહાકાલી માત કી જય મહાલક્ષ્મી માત કી જય મહાસરસ્વતી માત કી જય अन्नपूर्णा मात की जय अष्टादश भुजाए नव दुर्गा मात की जय महात्रिपुरा सुंदरी मात की जय बलाती बला महाशक्ति पीठ की जय सद्गुरु शैव की जय नमः पार्वती पतये हर हर महादेव हर ઉપસ્થિત સર્વે સાધક ભાઈ બહેનો આમંત્રિતો બધા પ્રસાદ લઈને